क्या नाम है दा? नाला शमन फकीर। शमन फकीर, क्या मसला है तुसारा दा? मसला दा सने गोड़ दे कुत्ते न मारन ताफी दे। अच्छा, तुसारा गोठ विच वो बैठा है? गोठ च बैठा है वो कुत्ते। वो गोठाना है? वो गोठाना है। वडेरे इल्म दी ॾाढा घणा आखे। अच्छा। वडेरे जुमे भी आखे बा कुत्ता मार। अच्छा। हर माण्हू बाल बच्चे वाले को, स्कूल वाले को, तालबा को, शागिर्दा को उन आज़ार कर छोड़े कुत्ते। अच्छा, एॾे उन खौफनाक कुत्ते न जेकरे त उहे आखण दे बावजूद उहो अपने कुत्तियां को जेको ख़त्म नहीं करना। गवर्नमेंट विच इहो बिल पास है, अगर जेकरे ॻोठ विच कोई खौफनाक कुत्ता होए, तुसां भले उनको मार सकदे वे, उनदी FIR वगैरह कोन्हे। असां मारण चाहे तो ओदा मैं कुत्ते को मरसो, मैं माण्हू मरसां। अच्छा, वो तुसां को आखंदे अगर जे तुसां कुत्ते को मारिया। अच्छा। जंहिं कुत्ते को हथ लाया उनदा माण्हू मरसां। असां गरीब माण्हू मिसकीन, असां कुत्ते को सही नहीं मार सकदे, माण्हू खे असां कीअं बर्दाश्त थीसी? ठीक। असां मिसकीन माण्हू आहियूं, असां माना तुसां आखण दा मक़सदु इहो त तुसां झेड़ा करण नहीं चाहींदे। असां झेड़ा करण नहीं चाहींदे, त कुत्ते ख़त्म थिया वञनि, कुत्ते मारे वञनि। अच्छा, अहिड़े अहिड़े क़िस्म दी तुसां उन जेके ख़ौफ़नाक कुत्ते आहिनि, उहे तक़रीबन घणे माण्हू खा गए तुसां ॻोठ जा? पहिरां पहिरां वॾे इल्म दी गुॾू वार खा गए, ख़ुदि वॾे इल्म दी को। अच्छा। उनजे पुट उन खा गए, माई हबीब दी घरवाली उनको कुत्ता खा गए। अच्छा। मेरा कल भिरा उनको कुत्ता खा गए, सफ़ा खा गए, बेहोश कर गए समझी। अच्छा। रात असां उनजे लाइ मीटिंग असां वेंदे पिया थाणे ते, असां चङा मुड़ुसां कया थाणे तुसां न वञो। अच्छा। इंशाअल्लाह उनको आदे उनजे आदे आखण बजा उन आख्यासीं जेको कुत्ते को हथ लेसी, मां उन माण्हू मरसां। अच्छा, ए जेका ख़ौफ़नाक कुत्ते जा इहे जेके मारम पिता फिरे जेके कुत्ते नी ॻोठ दे विच, इन लाइ त सोशल मीडिया ते बि कुझु दोस्त वठ वठां लाई पियनि त बाबा इन जेको ॻोठ तुसां बाराम पिता बि है। जी जी। इन विच इहे ख़ौफ़नाक जेके कुत्ते मारम पिता फिरे, इन को गवर्नमेंट दे तरफ़ों जेका त ख़त्म किता वञे। तुसां भला अहिड़े क़िस्म जी का शिकायत थाणे ते छा कयो जो इहे कुत्ते ख़ौफ़नाक ख़त्म किते वञनि? असां थाणे ते कॾहिं कोन विया। राति वेंदे पियासीं, असां चङा मुड़ुसां आख्या थाणे ते न वञो। अच्छा। फरियाद सही कोन्हे। अच्छा। त असां उनखे आखियोसीं कुत्ता मरोएसूं। ना। नेठ। देखो ना, जेकॾहिं तुसां कंप्लेन कराओ हा, उथी वञो हा SHO को, तुसां इहा ॻाल्हि करो हा यारे वाले को त बाबा तुसां ऐं ॻोठ जे विच ख़ौफ़नाक कुत्ते न, तूं मालिक को घुरा, इहे कुत्ते जेके आहिनि त ख़त्म करे, अगरि जे ख़त्म न करे। असल इहो इरादो आहे त असां FIR या फरियाद केतिरे करूं, ख़ुदि मालिक को घुरा, कुत्ते मालिक को मरवाए छा बसि। अच्छा, तुसां कंप्लेन वग़ैरह अहिड़े क़िस्म जी थाणे ते कोन कराई? असां कोन कराई। असां आदे बाबा साहब को आदे हद आहे, उनको आदे मालिक घुराए कुत्ता मरवाए। मेहरबानी।